भोजपुरी समाज जिंदाबाद हो भैया। खेसारी लाल यादव के गनमा आ गए बा चुम्मा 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 जे की अभी टीजर बा और भैया हो लगातार बवाल कर रहे बाड़े। भैया हो 47 मिनट में 90,000 व्यू आ गए बा, 21,000 लाइक आ गए बा, जे की सबसे बड़का गाना हुई रिकॉर्ड बना दी खेसारी लाल यादव के। और ये गनमा एकदम रोमांटिक गाना और खेसारी लाल यादव का रोमांस कर रहे बाड़े का बीड़ी पी के एकदम पूरा एकदम मजा ले रहे बाड़े लड़की से। आज जुम्मा है भैया ओकरे कॉपी कर गल बा। आज चुम्मा है, चुम्मा चुम्मा गनमा का नाम है राजा राम फिल्मिया के गाना है और पिंकू बाबा गनमा के लिखले बाड़े और विनय विनायक म्यूजिक बनैले बाड़े और आकांक्षा पूरी बाड़ी ये गनमा में बहुत बड़का गाना हुई। पवन सिंह के गाना रहे चुम्मा, इनकर गाना का नाम है चुम्मा चुम्मा, मतलब 2 बार चुम्मा। उनकर 1 बार चुम्मा पवन सिंह के और खेसारी लाल यादव के 2 बार चुम्मा। और चुम्मा चुम्मा कर करके भैया गनमा भी एकदम चुम्मा चुम्मा वाला है। खेसारी लाल यादव का बाल बनैले बाड़े भैया, बहुत अच्छा रोमांस कैले बाड़े और आकांक्षा पूरी के संग लगातार इहो गनमा एकदम ट्रेंडिंग नंबर 1 में जाए। कमेंट करके जरूर बताइए पवन सिंह का टक्कर दे पाइए कि ना दे पाइए खेसारी लाल यादव। भोजपुरिया समाज जिंदाबाद हो भैया।